येन चाल बाया, थाळी बजायेन चाल तू, नगारा बजायेन चाल बाया, थाळी बजायेन चाल रे। थाळी बजायेन चाल बाया, नगारा बजायेन चाल, थाळी बजायेन चाल बाया, नगारा बजायेन चाल। झांझ बजायेन चाल बाया, थाळी बजायेन। झांझ बजायेन चाल बाया, थाळी बजायेन चाल। नाम तारो गाऊं बाया, चरणेम आऊं, भाव रूपी गंगारी आंगोळी कराऊं बाया, आंगोळी कराऊं। तारो चट चट चुमू तळपाल मारो बाया, झांझ बजायेन। झांझ बजायेन चाल बाया, थाळी बजायेन चाल। नाम तारो गाऊं बाया, नाम तारो गाऊं बाया, चरणेम आऊं रे। भाव रूपी गंगारी आंगोळी कराऊं। ए वा, वा, वा। बारकसी झिगला तोन पेराऊं बाया, श्रद्धारो नारेळ तोन चढाऊं, तारो चट चट चुमू तळपाल मारो बाया, झांझ बजायेन। नगारा बजायेन चाल बाया, थाळी बजायेन चाल। अरे वा, सेवालाल महाराज बंजारा समाजेर हातेर एक सूत्र दिनो। अरे बाजा बजाय दिनो आवडा भला थाळी जंगल जंगल फरेवाळो प्राणी। हा। जंगल जंगल रेवाळो लोक। हा रे। भटकेवाळो लोक। हा रे। जेन ज्ञानेर गरज रे महाराज। जेन भजन पूजन करेवाळो कोनी रे। ज्ञानेती वंचित रे महाराज। हा रे। जो जगतगुरु सेवालाल महाराज बंजारा समाजेरो कुल दैवत। हा। असं सृष्टीमाई विधाता छेनी। हा। तो शास्त्र अठरा पुराण चार वेद कोनी। हा। अजी देशेमाईरो, अनेक देशेमाईरो जे वेद भी है, हा। तो खोलन देखो महाराज। वा, वा। जे निर्जीव रो पाने हाबाल महाराज केरो तो। हा। की निर्जीव जे भाटा छ, हा। भाटार माईती आवाज काढो वे तो सेवालाल महाराज। सेवालाल महाराज काढो। एकच कोनी, हा। पान तोडतानी निर्जीव पण जाव माई आवाज काढो सेवालाल महाराज। ढाकडा। आणि निर्जीव माईती, हा। सहजीव आवाज काढतानी लोकून उपदेश करे सारू जना तमार हमार हाते माई दिने छ महाराज। हा, हा। महाराज लोकूर हाते माईती दिने, हा। की लोकूर छे काही कल्याण करिये। हा। एक कवितव्य करिये, हा। ये लोकूर कल्याण करिये। हा। लोक हमारे समाजेन आधुनिकेन ले जाय। हा, निर्व्यसनी बनाय। अन मारो जे वचन छ, मारो जो विचार छ, ये ओनूरे हाते माई लिय। अन मारो विचार कोई जरी बहेरे, कोई जरी बहेरे जर आठाय कोनी, हा। तो ओन सुद्धा समळान दिय। वा, वा। अशा प्रकारे सूत्र हे महाराजेर हातेम दिनो। पण महाराज ये गलत फायदो ले लाग महाराज। वा, वा, वा। ए महाराज, गलत। कळो कोनी महाराज गोरमाटीरो भजन। हा। और खरं गोष्ट भजन केच महाराज। हा। तारे सगुणान भाया सोबत लावू तू। साडी जोडी बंगडी म आयर करू छू। ए बोल, बोल, बोल। काम करो देर भाया बकरा काटू छू। हा, हा। काट काट बोटी म तो भोग म तो दू छू। वा, वा, वा। पण देतानी चलो जो सुन तार मारो भाया, झांझ बजायेन। नगारा बजायेन चाल भाया, थाळी बजायेन चाल। नगारा बजायेन चाल भाया। थाळी बजायेन चाल। आहा। नगारा बजायेन चाल भाया, थाळी बजायेन चाल। तार सगुणान भाया सोबत लावूं। वा, वा। तार सगुणान भाया, अनुवानी महाराज। सगुण साकारेर जेर महत्व कळो बे गोरमाटीन महाराज। हा, हा। तारे सगुणान भाया। हा। हनुवाईनी? हा। हनुवाईनी हूँ? हा रे। तमने न हमने सगुणेर भक्ती करणो लागी। हा। हमने प्रपंचेर भक्ती करणो लागी। वा, वा। हमारे महाराजेर महत्व रे महाराज। हा। हमने बेटान देखणो लागी, आधुनिकेन ले जावणो लागी। वा, वा। पत्नी केन कच पत्नीरो अर्थ समजन लेवणो लागी। हा। याडी केन कच याडीरो अर्थ समजन लेवणो लागी। वा। बाप केन कच, हमारा कुटुंब परिवार केन कच, ग्रामीण केन कच, शेजारी केन कच, देश केन कच, तालुका केन कच, प्रत्येक वात समजे सारू महाराज। हा, हा। सगुण भक्ती करणो लागी हमने। कारण के सगुणाच्या आधी निर्गुणाच्या मधी भजन कोण केला? वा, वा, वा। कोनी महाराज? हा। करतानी ये सगुणे भजन करणो लागी महाराज। हा। सगुणेम आचो वाग लेवणो लागी। वा। कारण तारे सगुणान भाया सोबत लावूचू। काम क्रोधेर ओन बकरा काटूचू। हमारे माई हमारे महाराजेर महत्व रे महाराज। हमारे माई काम क्रोध लोभ इच्छा पण जब छ हमारे माई। हा। ये जे बकरा तोर मुंडा काटूचू। ए सगुणे म काम क्रोधेर भाया बकरा काटूचू। काट काट बोटी म भोग म दूचू। पण देताणी चलो जो सूर ताल। सूर, सूर आणि ताल। ए ताल छ महाराज। हो। ए प्रत्येक सूर ताल छ करताणी भजन वच, करताणी भजन। ओन भजन कच महाराज करन भजन किदो। आओ, कवी रोहिदास तोन करच धावा। ए वा भाई वा। पोवरा वाळो आजो देवा देवा। ए वा वा। कवी रोहिदास तोन करच रे धावा। पोवरा वाळो तू आजो देवा देवा। ए बोल, बोल, बोल। सामकी याडी रो मत वकरावा। हा। हा, हा। सासू पोरी रो वोत नातो दिखावा। वा भाई वा। बच्चा, वो तो समजावो जगेन विचार रे भाया। नगारा वजायन चाल भाया, थाळी वजायन चाल। हा। करतानी भिया वरपर भजन कच। हा। सेवालाल महाराजेन देवाघर हाक मारो आणि सामकी याडीरो महत्व प्रत्येकेर घरे माई घालो। घालो, घालो। सेवा, पतीरो सेवा काई छ? हा। ई सामकी याडी कनती मळच महाराज। हा। याडी बापेर सेवार काई महत्व छ, सासू ससरे सेवार महत्व का सेवा याडी सामकी याडी कनती मळच। हा। ग्राम स्वच्छता, घरेरो स्वच्छ रकाडतानी प्रत्येकेन छे काई आपणोपणा समजावो सामकी याडी कनती कळच महाराज। करतानी उ जगेरी याडी वच। से लोक हर देश में तू, हर भेष में तू। हा। तेरे रूप अनेक प्रभु एक ही रो। वाह। मनक्या जरी एक विये महाराज। हा। मनक्या एक बापेरो बेटा छ। हा। थोडसेक दनेनु पती छ। हा। थोडसेक दनेनु बाप छ। वाह। थोडसेक दने दादा छ। हा। थोडसेक दने फुफा छ। मनक्या एक छ महाराज। मनक्या एकच छ। पण लोक अनेक प्रकारे रोत इंडच, पण एक प्रकारे ती। हा। भगवान, ए लोक जे छ नी, अनेक प्रकारे ती रोरे छ, अनेक प्रकारे ती, पण मनक्या एक छ, भगवान एक छ। आपलिया हिता धन्य तो जागता। असे धन्य माता पिता तयाचिया। तयाचिया। हा। करतानी वो सारू काई कच महाराज। हा। वेगी मारी आमना पुरी रे दयाळा। अन घाललो भगतीरी गोळी रे। वेगी मारी भगतीरी अन रे। घाललो भगतीरी गोळी रे। अन वेगी मारी आमना पुरी रे दयाळा। अन घाललो भगतीरी गोळी रे। वेगी मारी आमना। हो, हो, हो। जरासे का, महाराज कन बेसा, महाराजेन ओत लगावा, तू आजो। वेगी मारी आमना, महाराज, येर कन शिकान चले जाऊं तू ना। उ एकच छ। वन एक शिकाली तो ये ताले माई, तू एकेन बणावू छू कोणतरी। कारण मीराबाई वर महत्व कच। सामकी याडी महत्व की। जे लोक कर्म, कर्म करताई चले गे महाराज, कर्मवीर वेताई गे, आज देव वेताई चले गे, फक्त वो कर्म किदे, धर्म किदे, नियमेती वागे करन भजन कच। वेगी मारी आमना पुरी रे दयाळा। घाललो भगती गोळी। बोला। वेगी मारी भगती आई रे। हा, हा। घाललो भगती गोळी रे। पुरी मीराबाई किदी नी, मन चांदी रे मनक्या, मन चांदीर ताट खायन र, सोनेर गिलास पाणी पियन र, ऐश्वर्या र, मार बाप राजा र, मार बाप राजाच कोनी, मार बाप लढाऊ र। मन काई कोनी कमी र। पण ये येरपेक्षा म व्यतिरिक। येती म तृप्त कोनी हुई, पण केती हुई? काई कूं रे तमने न येरी येरी कहाणी। मरी कोनी राजा म तो जेर पीताणी। हा, हा। पण बजाई ती म तो रमाटाळी रे दया। घाललो भगतीरी गोळी रे। वेगी मारी आमना पुरी रे दया। भोगेर नामे माई जर रेते तो मन अनेक अति सुंदर मळेवाळ। वा, वा। म विश्व सुंदरी रू। हा, हा। मन ई चांदी कोनी भाई। हा। मन सोनो कोनी भाई। हा। मन मारी याडी कोनी भाई। वा, वा। मन ई मोह कोनी भायो। हा। मन भायो फक्त भगवान राम टाळी। वा भाई वा। पण वो काई केदी नी। हा। काई कूं रे तमने न जनारी रे कानी। हा। हाते माई घटी मारो, फेरो मारो हारी। वा भाई वा। पण कना? हा। पण पंढरपुरे मला कोनी रे। हा। ए वेगी मारी जमाना पुरी रे। अरे वेगी मारी जमाना पुरी रे दया। हा, हा। ए गललो भगतेरी गोरी रे। जनाबाईरो महत्व तमने प्रत्येकेन मालम छ महाराज। ई एक कहाणी न वो महाराज। आओ मनक्यार सार्थक छ, मनक्यार हित छे मनक्यारला। ए जनाबाईर हाते माई मनक्यारो प्रत्येकेर हित छ। मीराबाईर हाते माई हित छ। सामकी याडीर हाते माई हित छ। आसी हजारो सामकी मरन चलेगे। आसो हजारो राम मरन चलेगे, पण रामेतीच उद्धार छ महाराज। हम भी हमार घरे माई राम पाळरे छा। हम भी हमार घरे माई राम पाळरे छा महाराज। पण वो रामेरो कती ठाव छेनी। पण जते ताणू चंद्र सूर्य छ, तल भूतल छ, ई लय चलो जाय, वो ताणू जे नाम छ, जेर नाम छ राम छ महाराज। पण थोरा नामेती रामेती उद्धार वेनी महाराज। श्वासोश्वास भजतो न कळ जाय गती। वा वा। हाय। बोल कन देखवो तो बळे आत्मा ज्योती। बोल, बोल, बोल। बडो अंधारो आवो, धोळा धोळा रे दया। ए गललो भगतीरी गोरी रे। हा, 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 वेगी मारी जमाना पुरी रे दया। हा, हा। ए कर मारी भगतीरी गोरी रे। पछ हमार गोडी जर लागे रे, वोर सारू भजन के, शोधती मानवा मंदिरी राहुरी, नांदतो देव आपुल्या आपुल्याही अंतरी। कत गती छ महाराज? फक्त श्वास, श्वास नी मत वेर महाराज। मरेती जन्मे लगू श्वासेर गती, यदि भूलो मत महाराज, ये पर नाम लगाओ, ये पर लक्ष दो महाराज, तमारो जीवनेर उद्धार वे जावो। करतानी ऊच महाराज गोळी, अन वो गोळीने सुळे परेर महाराज गोळी। भक्ती छेनी साधी भोळी रे, सुळे परेरी बोळी, ई पचेवाळेनच पचरी छे। देर हम नगारा थाळी बजाया, सारी बात करी, पछी लागेनी बात। ये लागे ती तपेविण नाही दैवत, दिधल्याविण प्राप्त गुदविण हित कोण सांगे। करतानी संतेर माग माग जाव करन का के महाराज, वोर सारू के की आपण जे काई मीराबाई फक्त कथा वाचली ते, पण वोर मर्म काई जाणे कोनी। जनाबाई वाचे, सामकी याडी वाचे, पण सामकी याडी कन के, सेवालाल महाराज कन के, बस सेवालाल महाराज वेन कोई कोनी आये महाराज। सामकी याडी करन के, बकरा काटे, सारी कीदे, पोताती निवद कीदे, पण सामकी याडी बनन कोई कोनी। अरे जनाबाई की, अरे मी पंढरीसी गेलो। म पंढरीस के लागो, म पंढरपूरच वेन आवगी, पंढरपूरच वेन। अरे। महाराज केरो, मी तर देव पाहायला गेलतो, विठ्ठलाची पाहायला गेलतो। अरे मीच देव झालो, मस्त विठ्ठल वेगो के लागो, गोपाल कृष्ण भगवान। विठ्ठल विठ्ठल बोलो, नाम लेलो, नाम लेलो, नरद धोलो रे। अरे विठ्ठल विठ्ठल बोलो, नाम लेलो, नाम लेलो, नरद धोलो रे। अरे विठ्ठल विठ्ठल बोलो, नाम लेलो, नाम लेलो, नरद धोलो रे। बोलो, नाम लेलो, नाम लेलो, नरद धोलो रे। देव पाहत गेलो माझा, मी तर देव झालो। विठ्ठल विठ्ठल बोलो, नाम लेलो, नाम लेलो, ई नरहृदय धोलो। ये नाही माहिती विकार सोन बाजू फेको। ई तुम्हार लालच बाजू फेको, लोभ तो जगन बाजू फेको। ई कायारी कढाई ज्ञाने दूध घाल माई। ए बोल, बोल, बोल। अनुभव सागरा शांती घट हुई। ए वाह भाई वाह। ये देरो मंदिर बना लो। ये विठ्ठल विठ्ठल बोलो। हा। ई जे काया छ, काया रूपीर कडाई, वा, वा। हे ज्ञाने दूध घाल माई। हा, हा। अनुभव साकरा, वा, वा। जना शांती घट हुई, जना दहेरो मंदिर बनालो। वा, वा। बाबासाहेबेर मंदिर। हा। परमात्मा मंदिर। हा। कृष्णेर मंदिर, संत सावतामाळी मंदिर, सामकियाडी मंदिर। हा। अन तारो मंदिर चुलो, तारो मंदिर। काळे कोलियामच भोगदच भी आहे। हे कासे काळे मुंडेर छे। हे मररे जो कोण काळे कोलियाम जो जाते भी है, तो समझ काळो लगाऊ रो साळो, काळोच कोलिया, काळोच। कोलिया। पाच छोरा। पाच छोरा, बडीच बिल्डिंग। पण भाऊ महाराज की जय केनी वो। कोलिया गचप, गचप, गचप। गचप। कारण जेरे यादे हजार, वोर यादे चार। जेरे यादे चार, वोर जरा सुखी चार। ये बड़दार भगत बोलो ना मारे। ए भाई, विठ्ठला बोलो ना मारे। जेरे यादे हजार, वोर यादे चार। ए बोल, बोल, बोल। वोर यादे चार, वोर तेरे सदाचार। ए बोल, वाह। भक्त देवळारो पडता। विठ्ठला बोलो। काया निर्बळ वेगो तो देहमाया शांती तो देवाची वस्ती। हा। पण वो वस्ती माई कुणस लोक रच? वो वस्ती माई। वोत कधी नाही। जेरो आचेच आचार। वोर आचेच आचार, आचरण आच, तो विचार आचे। वोर विचार आचे, तो वोर विचार आचे। आणि विचार आचे, तो सदाचार आचे। सदाचार आचे। सदाचार आचे वेगे महाराज। वो मनको मनक्या बणगो देव, मनक्या बणगो देव। जे तो देन जोडो, जेन देन जोडो, वो तो भक्ती पकडो। क्रोधी, क्रोधी फुटे माई गडो, कधी बसी ब्याधी लढो। कोरी वो जीवने बाबा लो, नाम लेलो। अरे विठ्ठल, विठ्ठला बोलो, नाम लेलो। अरे भा, ये मनक्या ये दहेती प्रेम कीदो, प्रीति कीदो। हाँ, हाँ। जेतो, जेतो मनक्या ये दहेन छोड़ो, हाँ। वो भक्ति ती नातो जोड़ो। वाह, वाह, वाह। जे ई दहेन पकड़ो, हाँ। ई जे दहेन पकड़ो, वो मनक्या, हाँ। वो मोठे मोठे भस्म्याती लड़ो। वाह, वाह, वाह। पण स्वतः भूमी माई गड़ो रे, हाँ। नाम लेलो, नाम लेलो, हृदय धोलो, हृदय धोलो। की जय मंदिर तारो रूप नारदर। वाह, वाह, वाह। जब सोना सदर जना भक्त रातर। रोहिदास भजने बजरो नाम लेलो। ए भाई विठ्ठल विठ्ठल बोलो नाम लेलो। करण महाराज, ओ मनक्या सारू, महाराज सपने पूछू छू। हाँ। हाँ, भगवान खूब काई दिनो। वाह, वाह। करण वोर सारू, वोर सारू, वोर सारू भजन छ महाराज। हाँ। करतानी सोह सर, सोह सर। एमाई सोह, सोह म्हणजे डेकोरेशन। सोह म्हणजे सोह, आपणी काई छ, सोह छ महाराज। सोह, ह आणि स, हकार आणि मकार, सकार, अर्धा, आकार मकार सकार चौघ्याचा व्यापार एक, ज्याच्यामध्ये अर्ध मात्र काय ऊच थोर, आणि येरमाई वो वने माई ऊ चररो छ, ऊ चररो छ। आणि ऊ जे चररो छ, ऊ चररो छ, ऊ व्यान नाडीती चररो छ महाराज। रोम रोमेम जे चैतन्य काचा, एक लटांच रात वकडे नी, तो त्रास वचतो, येते बी ऊच, येते बी ऊच। कारण वोन पकडो करतानी मीरा जनाबाई की, पकडो पंढरीर चोर, ए बाई मन पकडो पंढरीर चोर रे। ए वाह, वाह, वाह। पकडी पंढरीर चोर, ए बाई मन पकडो पंढरीर चोर। पकडी पंढरीर चोर, ए बाई मन पकडी पंढरीर चोर। ए बाई पकडी पंढरीर चोर, ए बाई मन पकडी पंढरीर चोर। काय पकडी महाराज? पकडी पंढरीर चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर। तमने हमने ऊ चोर पकडणो लागत महाराज। कारण मी जनाबाई कच, पकडी पंढरीर चोर, बाई मा, पकडी पंढरीर चोर। पकडी पंढरीर चोर, बाई मा, पकडी पंढरीर चोर। सोर, बाई म पकडी पंढरीरो चोर। 1 मिनिट सर, वेगो। कारण पकडी पंढरीरो चोर करतानी ओर सारू भजन कर लेरो महाराज। एक स्वतः एक भजन लेला आणि आपण कार्यक्रम समाप्त करता। करतानी काई केतने महाराज? शोधती मानवा रावुळी मंदिरी, पाहता आपला देव अंतरी, काहीतरी भजन छ महाराज, वंदनीय महाराज कच। करतानी हमने शोधेर छे जलमेन। ए जीवन काई छ, आमा जीवन सार्थक काई छ, आपण हित काई छ, आपण से करेन आये छा महाराज, से प्रपंचेर काम करे जाय, गृहस्थाश्रम ता गृहस्थार काम करणू छ, पण हमने नी, हमार माईरो जे निर्मळता जे काम छ, वो काम करे सारू करता सेवालाल महाराज एक भजने माई कच। गोपाल कृष्ण भगवान की जय, पंढरीनाथ महाराज की जय। राम रे।